जहाँ राउरे देखता था हमने मोर मामू घरे आ ही तो ये पावटे लाटा के नाव कुनी कीन है तो राउरे मन के मोह है बोले खो जाती ताकि मोर पोल के तो बहुत धन्यवाद देखो जाती ताकि मोर मोर वीडियो बनाए में हेल्प कर रहे हैं तो राउरे मन के है बोले खो जाती ताकि गांव में पहले बार यदि एक टाइम कोनो एक चीज़ जानबे होले नावतुन होले राउरे मन के देखा मैंने बहुत मान करे लाल बहुत फूर्ति लगल ताकि गाँव में एकटा एक जन हलो तो कोनो एक डांगर चीज कह रहे हैं पावर टेलर लेके गाँव के कोनो एक गौरव तो कह रहे तो राउरी मोए यह बोले खोजती ताकि पोल इटेक्टर चला कर पूरा एक्सपीरियंस है पावर टेलर के राउरी मन के है बोला खोजी ताकि हमने कोनो एक जाने खोजे के लिए बोले राउरी दूसरे के पूछे के लगे बा हमने कोनो एक कार्य खोजले राउरी मन के से जाने के लगी और पूछे के लगी ताकि हमने कोनो एक चीज़ डांगर चीज़ कर ले होले हमने डांगर के पूछे के लगी ताकि कोनो चीज नहीं जान बे होले तो इकर जाने के पर और देख पाता है जे हमने के मामू घर के पावर टेलर डाके हमने इकर लोकेशन ता देखा ही खोजा थी ताकि तो नावतु नया ना लाए तो बहुत दिन से मैं आइक नहीं पर खातर मैं वीडियो बनाए के लिए बहुत देरी हो गल तो रौरे मैं एखन स्टार्ट करे खोजा थी जे हमने के रौरे के मजा है पाउल हसा जोहर ये हम के नातून गाड़ी लेवल हो है तो तारे मन बुला है मुके तो आज थोड़ा गियर सिस्टम बता देव कार कम का किसान करे ना किसान चलाए ना किसान गियर गियर ता के डाले ना वन गियर में एक हाँ न्यूट्रल में है दुईटा न्यूट्रल में है इटा तार पीछे वन गियर में लग लगी इटा वन गियर में হালকের লাগে এটা হালকের মাটি মানে মাটিটা খুঁদে লাগটা কে লাগে এটা নিউট্রাল মে হলে আর ইচ্ছা হাই হাই মে কুদি এটা মানে স্পিড স্পিডে যায় না স্পিড মে যায় এটা হাই মে যায় এটা লো মে তার পিছে নিউট্রাল হলে এটা ভি নিউট্রাল হলে তার পিছে এটা এতনা এটা মতে দেখেন তোর আরে মান দেখা থা এটা স্কুলেটার লাগে বাইক কে রকম স্কুলেটার এটা স্কুলেটার না দবালে স্কুলেটার দবালে অতনাই যায় এটা আর অনেক হাল ভি থরা পুরো ঘুরি সেখান মাটিটা গুন্ডা হই মানে তার পিছে এটা হলে ছড় একটা তো এটা ছড়লে জুন যায় তার পিছে হিয়া আলে ডিস ব্রেক তার পিছে হিয়া আলে ব্রেক একবার তাহলে এটা এটা তো এটা হলে আগে দিয়ে কেয়ার টস লাগে অন অফ কারেক্ট পারাইলা অন অফ কারেক্ট পারাইলা তার পিছে হিয়া মে নিচু নিচু বা উপর করেক্ট পারাইলা এটা হালটা হালটা এটা নিচু বা উপর করেক্ট পারাইলা হাল নিচে কের হালটা নিচে কের হালটা তার পিছে এটা হলে এটা দেখা এটা হলে লগের মে আহে এখান এখান লগের মে আহে যদি মই মাথার দেখা মাথার এটা হলে লগের মেয়ে হয়ে আহে তার পিছে এখান লগের মেয়ে আহে এখান হাইগের মেয়ে আহে এখান হাইগের মেয়ে এখান হাই মে যাই এখান গাড়িটা তার পিছে এটা মানে স্পিড মে যায় মানে হাই হাই মে দিলে হাই কে হাই মে দেখে তার পিছে এটা বস্তুটা এক গিয়ার মে দিলে এক গিয়ার মে এক গিয়ার মে গেলে থোড়া মিডিয়াম স্পিড যায় মানে হাই মে থাকি কিন্তু যাই মানে হাই মে ওয়ান গিয়ার মে তার পিছে লাহে লাহে সে দুই গিয়ার মে ডালে লাগি স্কুলেটার কমাই কে দুই গিয়ার মে ডালে লাগি তার পিছে তিন গিয়ার মে এরকম তিন গিয়ার মে নাই পারাইলা এটা গাড়ি কন্ট্রোল করে নাই পারাইলা তিন গিয়ার মে দুই গিয়ার আর এক গিয়ারটা মে পারাইলা তিন গিয়ার মে বিলকুল নি করাবা কি ভয় আহে ড্রাইভার ডাইরেক্ট হয়ে যায় স্পিড হয়ে যায় আর নতুন মান নি জানবেন এটা তো দেখা এটা ধুঙা ওলাইলা ধুঙা ওলাইলা ইয়া মে আহে ইয়া সে মেল ফিটিং কারেক্ট পারাইলা ইয়া সে মেল ফিটিং কারেক্ট পারাইলা আর স্টার্টটা কাহা করে না স্টার্টটা হিয়া করে না হিয়া করে না স্টার্টটা কাহা সে স্টার্ট হলে পাওয়ারটা তাই
आगो दिखे जाए तो यहाँ है मेल सिस्टम है, मेल सिस्टम है तो मैं यहाँ मेल सिस्टम है कहाँ सिस्टम है इधर ये बुस्तु तो टाने लगी ताकि स्टार्ट करेगे लगी इसे इधर ये इधर हैंडल इधर छोड़ के इधर छोड़ के देख लगी तार पीछे स्टार्ट हुई तार पीछे यहाँ है गियर बेल यहाँ में 0.5 ml धरेला मैंने आधा लीटर धरेला यहाँ में ऑयल इटा गियर बॉक्स लगे यहाँ दिखा था इटा इटा लगे पाम लगे इटा जेखान तेल नहीं जाएला सेखान इटा मारले पाम टा मारले तेल थू आएला तो देखा था तो मैं राहुल मन के जोहर और मैं लगी नुआ सुरीन और मुके हेल्प कर रहे वीडियो बनाए पे पोल के बहुत सारे दिल से धन्यवाद देती ताकि मोर वीडियो बनाए में आई हेल्प करके तो राहुल मन सोपर के